लोक बोले। वा, वा। खूप मोतवेरो बोले। मन वाट अब शेर बारी वेगी काई को अब शेवटे। वा, वा, वा। तमारो नंबर मारा शेवटे। काई करिया। से बापूर नामेती से जमा वेगे। वा, वा। आज शेवटेरो कार्य रे माई सब साधु संत हमार से गुरुजन आयेवाळ लोक। वा। भगवानेन विनंती करा, ए भगवान, हा, हा। जे बापूरो गुण गारेचा, ऊ तारे सामू आयच। वा, वा, वा। ओरो काई काम रेगो तो पुण्य रूपे मनक्यारो जन्म दे देस। हा। अतरा केतो हो, थोडी सेक मार सेवान, म तमार सेवा करेर प्रयत्न करू छु। सेवालाल महाराज की जय। जगदम्बा देवी की जय। तपेचारी रामराव महाराज की जय। गुरुवर प्रेमदास महाराज की जय। हो। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन शक्ती गुरुदेव मा। हाते माई लगी देवी र, उभो नंदी रे बीच मा। पुरुषेर बळायो श्री रे, भर मुठी खादो जेर रे। गुरु प्रेम तो मार तुकारी, सेवा बळो अंबर रे। सेवालाल महाराज की जय। दत्ता दिगंबरा येई, सावळा भेट मला देई। दत्ता दिगंबरा येई, सावळा भेट मला देई। हा। दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। वा भाई वा। दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। हो। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। सावळा भेट मला दे। आहा। भेट मला दे। सावळा भेट मला दे। सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। आओ। दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। दत्ता दिगंबरा ये, सावळा भेट मला दे। हो, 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 हो। जेरे नामेती आपण जमा वेगेचा। वा, वा। जेरो अन्न खादेचा। हा, हा। आणि मन वाट धनवान कीर्तन विकास महाराज। विकास महाराज। घटेंगरेकर। घटेंगरेकरेरो कीर्तन वेगो। वा रे वा। ओरे नंतर से अन्नरो सडा। हा, हा। म्हणजे ओरे नंतर पुन्हा हमारे बंजारा समाजेर माई गोरमाटीरो जो भजन कच, वा। ओ भजनेर निमित्ते ते भगवानेन विनंती करा। अब आडे तिडे चारी वडी कुई पडे छे। हा, भगवान भजनेम तो सोवणू कोनी कच, हा? हा, कोनी काई गणपत महाराज? वा। भजनेम सोवणू कोनी, नी तो आणूच कोनी। हा। आणि आवगे तो सोवणू कोनी, हा? एक बार जोर के साथ जय करा की जेरो नामेती आपण बेटे छा, जेन विनंती करे छा, ओर सामू भगवान केणू, भा केरो गजर वेरोच रे। तुकाराम नाईकेरो, केरो गजर वेरोच। अरे वो नाईकेरो गजर वेरोच। वाह। ओर सारू एक बार बोलो सेवालाल महाराज की जय। जरा गळो भेळो नी से, थोडी से कसर गया। आगे बापूजी, प्रेमदासजी बापू केतो तो, आगे चलत है गोली, पीछे होता पीछे होता है आवाज। वाह। हाँ, जोर के साथ, जोर के साथ। सेवालाल महाराज की जय। वाह, वाह, वाह। दत्त दिगंबर आजो, ऊ मंत्र कानेम केजो रे। ए वा भाई वा। दत्ता दिगंबर आजो, ऊ मंत्र कानेम केजो रे। ए, दत्त दिगंबर आजो। ऊ मंत्र कानेम केजो रे। दत्त दिगंबर आजो। मंत्र कानेम केजो रे। ओ भगतेन वाट वताजो, मनेरो भरम हटाजो रे। दत्त दिगंबर आजो। ए भगवान, दत्त दिगंबर आजो, ऊ मंत्र कानेम केजो, जे हम आज से बापूर निमित्त बेटे छा नी। वा, वा। जेरे नामेती हम हाक माररे छा, हा, हा। धावा कररे छा, अरे। हात जोडा छा, पगु पडा छा, सतबुद्धि सेन देजो। दत्त दिगंबर आजो। ए हात जोडा छा, पगु पडा छा। ए सतबुद्धि सेन देजो। दत्त दिगंबर आजो, ओ मंत्र कानेम केजो। संत जना तो अर्जी करत, हा कृपा तारी रेजो। दत्त दिगंबर आजो, आवो मंत्र कानेम केजो। प्रेमदास तो पगला पडत मन करो, ए रूप वताजो। दत्त दिगंबर आजो। सरासरी रेवाळ आदिमाया शक्ती। जगद्गुरु सेवादास महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, वा, वा। ए समाजेम अंधारे माईती बजाळे लायवाळ, अखिल भारतीय बंजारा कवी गुरु रे प्रेमदासजी महाराज। आपण बेटे जको से भगवानेर विनंती कररे छा। हा, हा, विनंती कररे छा, विनंती। आज बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। वा, वा। तुका बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। ए हे। बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। ए तुका बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। ए भाई। बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। भजन एक भगवानेरो नाम। अरे वा। साधू संत के भजन पूजन कशासाठी? माणसात माणूस तर माणसात माणुसकी येण्यासाठी। वा, बेटे। अब काही काही भजन असे वेगे छ महाराज। अब हम तो जवानी ओवडी केवाळ भी कोनी। पण जेरे निमतेती बेटे छा, जेन भगवानेन विनंती करे छा, ए तुका बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। हा भाई। बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। ए दुःख हेगो घणो, ए दुःख महा मोठो अन वेगो। वा, वा। अध बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। तुका बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। दुःख मोठो ए, दुःख सता मोठो या दयान। वा, वा। से बेटे छा दुःखे मंजान। वा, वा। वत सेवा नामेरो भजन वेरोच भजन। तुका बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। मनक्या जन्मच कसे सारू? मनक्या जन्मे वाळो जाये वाळो छ, जाये वाळो। अरे बापू चले गो, आज हमार पाटील चले गो, पण ओर लार हम से एकेला रे, से जाये वाळ छा, से जाये वाळ। आता कोई कायमेरो रेगो काई? रेवाळो छ काई? से जाये वाळ छा, से। आता छेनी, छेनी तारे मारे ऊ हातेरो। वा, वा। तारी सूत्र ओर, तारी सूत्र प्रभु नामेरो। वा, वा। करताणी कराऊ भजन वेरोच भजन। तुका बापूरो गंगा पूजन वेरोच भजन। पच बापू चले गो। हमारे महाराज गुरुवर्यजी, हमारे शिवाजी महाराज के, ये संसारे म हा। दी बेटा एक बेटी। वा रे वा। ई संसार हारो भरो करगो। हा, हा। आज जी कसे सारू छ? वा। हाज सालीम जे गोळा किदे, ई बापेरो हमारे पर ऋण, ई ऋण फेडे सारू से साधु संत विचारेती मांडन मांगरेच, मांडन। मांडन मांडरेच, मांडन। ओ सेवाळे ऋण कना फेडोच रे। ए जलमे वाळेरो ऋण फेडो रे। ओ सेवाळेरो ऋण कना फेडोच रे। ए वा भाई वा। वा भाई वा। ए भाई। ए, ओ सेवाळेरो ऋण कना फेडोच रे। वा भाई वा, भाई वा। ए जलमे वाळेरो ऋण फेडो रे। ए पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। वा भाई वा, भाई वा। जलमे वाळेरो ऋण फेडो रे। पण ऋण कना फेडो छो? अरे केरो बेटा रे, बाप, एक बेटा जर घरे माचो काम करगो, एक बेटा जर घरे माचो काम करगो। वा, वा। अरे बडा ऊ पटल्या तुकाराम नाईक, धोंडीबाजी चव्हाण। वा। बरोबर छे? हा, बरोबर। धोंडीबाजी चव्हाण केरो, अरे धोंडीबा नाईकेरो छोरा, ऊ पटल्या धोंडीबा नाईकेरो छोरा, ओर बापेरो बापेर नाम लच। वा। ओर बापेरो बापेर नाम लच। हा। दी तीन कुळीरो जर मनक्या एक आचो काम करतो हिय, वा। तो दी तीन कुळीरो उधार वच, उधार। जरा भजन सांभळा। हमारे गुरुबंधु गोपीनाथ जी महाराज, रेवाळ आतेर, वोने समती 21 रुपया। सुरेश प्रभु चव्हाण, वोने समती 21 रुपया। हमारे गुरुबंधु लवदास जी महाराज, वोने समती पण 21 रुपया। वा, वा। देण दिने, पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। ए जलमे वाळेरो ऋण फेडो रे। हा भाई वा। पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। अरे भाई। जलमे वाळेरो ऋण फेडो रे। ए गळे दले ती उयाडी रे, उदरे मार। वा भाई वा। वलटो टांगो तो बडावो कोतळी मार। वा वा। जना हरद किदो भगवान रे। पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। वा भाई वा। जलमे वाळेरो ऋण फेडो रे। ए। पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। वा भाई वा। जलमे वाळेरो ऋण फेडो रे। वो घणे भेद बडा याडी रे उदरे ब। वा। वलटो टंगो तो वो कोतळी ब। हा। वलटो टंगो तो वो कोतळी ब। जना भगवानेन के लागो, सोम, सोम, ये गाणे माईती मन भार काढ। हा। ये माईती मन भार काढ। म तोन कोनी भूलू। जना भगवानेन हरद किदो, जना हरद किदो। कतेती आये तो बणा आये, कते वेतो बणा आये तो कतेती रे। वा भाई वा। लक्ष 84 बणा येवनी परन रे। वा वा। पुन केणू भगवान रे। पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। वा भाई वा। जलमे वाळेरो ऋण फेडो रे। भाई। पोसे वाळेरो ऋण कना फेडोच रे। वा भाई वा। जलमे वाळेरो ऋण फेडो रे। जना वाजई बासरी रे। ओसे वाळे रुणा कना फेडो तो रे। ए भाई। जलमे वाळे रुणा फेडा रे। वाह भाई वाह। ओसे वाळे रुणा कना फेडो तो रे। ए भाई। जलमे वाळे रुणा फेडा रे। पछ ये काम भगवान तारेवाळो छ, करल्या सुकाम भजल्या सुराम। कामामध्ये काही म्हणा राम राम करन भजन हमार प्राध्यापक रामराव धेनू चव्हाण ए साहेबे सामती 101 रुपया देणगी दिने, धन्यवाद। पछ कोण तारेवाळो छ हमनेन? हा, हा। बापू खूब कमायो, वा। खूब कमायो, सुखी संसार करगो। हा, हा। जना काळेर जना उडी पडीनी। वा। छडायन कोई उभरे काय मत? कोई उभरे कोनी, कोई उभरे कोनी। हा। पछ कोण छ? कोई। राम भजन कर जीव उदारो। वा, वा, वा। पछ कोई छेनी तारो न मारो, तारो मारो मोयेरो पसारो रे। ए वा भाई वा। अन कोई छेनी तारो न मारो रे। तारो मारो मोयेरो पसारो रे। ए तारो मारो मायारो पसारो रे। राम भजन कर जीव उदारो। वा, वा, वा। पछ कोई छेनी तारो रे मारो रे। तारो मारो मायारो पसारो रे। हा, तारो मारो रे। मायारो पसारो रे। ए, राम भजन कर जीव उदारो। आहा, हा। पछ कोई छेनी तारो रे मारो रे। तारो, तारो, मायारो पसारो रे। तारो मारो रे। मायारो पसारो रे। दन मीना साल बितारे। अन आयो वसो होटो जजारे रे। तारो मारो मायारो पसारो रे। तारो मारो रे। मायारो पसारो रे। से मारो कचा। हा, हा। साली बेटा मार, बोडी मार, नातू मारो, पोतो मारो, घर मारो, दार मारो, खेतवाडी से मार, मार, मार के। पण जना वा, वा। एक नेक काम जर न किदो, तो अतरा कमान बी से व्यर्थ चले जास महाराज, व्यर्थ चले जास। म्हणजे का? जो 100 मतदान रच आणि 100 मतदानेपैकी जना 51% मतदान पडच। वा, वा, वा। अब हमार चालीच नी अब एवढी। पूर्ण निवडून आवच। पूर्ण निवडून आवच। हा। जाग जाग उच्च। काई चालूच? कुठं सिटी वाजली, कुठं मशाल। मशाल। अरे, मशाल। पण अब कत बा? गॅस। कती आवच? जेन शिल्लक पडिये नी। हा। जको विजय वे जाय। वा। आणि जेन 49 जरी पडो, नापास हे जाव। पराभव हे जाच। म्हणजे जो 51% लोक जर के, वा। काई बडा मनक्या आचो वेतो रे, आचो वेतो बाप केरेच आम। हमार तुकाराम बापूर गुणगान घालरेचा लारती। वा। कीर्ती गारेचा। अरे पटले आहेत तो बडा। हमार महाराज सुंदर असो वाचा माहिती कविता जोडताणी भजनेर माध्यम माहिती के। म्हणजे गुणगान केरोच। हाई गुणगान केरोच। मा टाइम वेगीच काई? मन के दो, म्हणजे छळबळा जाऊचू। आंगच तो मन लागच देखेन म काही लायक कोनी। म आहे तो, हा? अन कोई छेनी तारो न मारो रे। तारो मारो मायारो पसारो रे। हा, तारो मारो रे। मायारो पसारो रे। ए दन मीना साल बितारो। अन आये वसो होटो जारो रे। तारो मारो मायारो पसारो रे। तारो मारो रे। मायारो पसारो रे। भगवान, हा, विनंती किदे, अरदास किदे, भगवान जे से हेन थोडा थोडा बोले वो पद्धतीती एक भजन बोलन म मारो और लुचू। हा? बेटी रोवच, बेटा रोवच। वा, वा। मळा ए मा। वा, वा। ए बापू दिसेनी रे, मूर्ती दिसेनी। आहा। ए आंगळो टालो लागत नी रे। रोवच, बेटी रोवच। ए भाई। मळा ए मा। हा भाई वा। ए बापू दिसेनी रे, मूर्ती दिसेनी। ए हे। आंगळो टालो दिसत रे। ए घर सुनो छ, आंगळो सुनो छ। वा भाई वा। जना के ए आंगळेम बापू फरतो तो, दोई भाई बेसते ते, विचार करते ते। ए घर सुनो छ, आंगळो सुनो छ। वा वा। बापू बिना। आहा। ए टालो लागच रे, टालो लागच। बोल भाई बोल। ओरे नामेती जमा वेगे जानी रे। बोलो शेर महाराज की। वा भाई वा। भाई वा, भाई वा। गंगाखेडेन। हा, हा। शनिवार सोमवार हाटेन गेच। अरे वा। आय, हाई अपेक्षा री काय छ काई? छेनी। हा। कत्ता चलेगो? सम सरळ केती रे सरळ कत्ती, जतेती आय तो, जतेती आय तो, वत होटो चलेगो। पण आज हमार घर दार आंगळो से सुनो करगो, सुनो। पच कत्ता देखा, नातीर पोता उतांडेर लोक। वा, वा। ए सगार सेण नातीर गोता। बोल भाई बोल। बापू आयो काई तमारे गामे नानी रे। बेटा रो रे बेटी रो जा। वा भाई वा, भाई वा। ए बापू दिसेनी रे, मूर्ती दिसेनी। ए भाई। आंगळो टालो लागत रे। जना नाती पोत तांडेर लोक सगा सेण, सेण पूछे। वा, वा। अरे तमार गामेन आय काई? तमार गामेन बापू आय काई हमारो? हा, हा। हा? कोई खबर केवाळ छे, खबर केवाळ? छे। जना हमार थोडासे को काईतरी हमार घरेर माई सण तेवार रच। साधु के अति लारतीच केते आय छ। जना याडी बाप छ। हा, हा। बेटीरो मायरोच। खातरीती केरो छु। वा, वा। याडी बाप छ, जे लगूस भेन बाईरो, बेटीरो मायरो छ। जरी बाई हमार लारते विचारते ही, पण जे माया रच नी बापेर याडीर, हाऊ पुन्हा मळेनी, पुन्हा। मळे। भेन केरी जरे ओरे बाईना। वा भाई वा। ए भिया, ए आपणो बापू गेच कुणसे गामेना। आहा। फोन लगावो, फोन बलावो नी रे। बेटा रो रे बेटी रो जा। भाई वा। ए बापू दिसेनी रे, मूर्ती दिसेनी। आंगळो सुनो लागत रे। पच याडी बाप, जे हमने याडी बारक्या सो तो बेटा, बेटा, हाई तारो बाप छ, ओन हम बाप माने। याडी की बाप छ, वा, वा। याडी के लागी मामा छ, काका छ, भाई छ। आणि जन भाई छ, भोजाई छ। जना हम ओन के नातो वताई याडी हमने। वा, वा। पण जना बारक्या सो वेतो, हा। बाप खांदे प लिदो, वा। आंगळी पकाडन सारी देश दुनिया फेरायो। वळख रायो। हा, गुरु नामेन रे लगायो ध्यान। वाह भाई वाह। बापू नामेरो रे कीदो कथन। आहा। म बालक तमारो याद ध्यान नी रे। अरे बेटी रो। भाई वाह, भाई वाह। बापू। ए मेरे भाई। जना याडी बाप चले जाच नी, कमी वे जाच नी, जना खर किंमत कळच, किंमत। अब म तो ये भजन पूजनेर माई कोनी वेतो। थोडीशी एक 10 वर्षेती आयो छू म। मुकादम है तुम्हारा। माई मुकादम रू, गाडी बापू दी चार आपका येचन से बर्बाद। बर्बाद कर नाको। म कोई फर्रन येर वाटेन जार कोन्या। गाडी चाले का? म्हणजे याडी बाप जे वात वतावच, हाव दुसरो वताय नी। एक याडी बाप, दुसरो गुरु। पुन्हा हमने खर वात कोई केनी भ्या। पण चले जार बाद छनी साधु संत, ये हमार, म्हणजे का? पसतायो, पसतायो, गोपाल ज्ञान वतायो सेवा। गोपाल ज्ञान वतायो। पसतायो, पसतायो रे। ज्ञान वतायो सेवा भोया। गुरुजी ज्ञान वतायो। काम करो देरी, झाडी न काटो। बाबा। ओम सोमेरो रे दीजो दाटो। बाबा। पछ तिसरे डोळाती दीटो। गुरु ज्ञान वतायो सेवा भोया। गुरुजी ज्ञान वतायो आयो। अंधारे मा दीवो लगायो। बाबा। गुरु मार्गेती वाट वतायो। बाबा। प्रेम प्रीति रो पान परायो। ज्ञान वतायो सेवा भाया। वा, वा, वा। गोपाल ज्ञान वतायो आयो। अखंड पाणी जळ थळ। आहा। ओम लगायो देख कमळ। वा, वा। बहुसागर पार लंघायो। ज्ञान वतायो सेवा भाया। गुरुजी ज्ञान वतायो आयो। प्रेम गुरु मन वतायो वाट। वा, वा। सतसंगते मा देवेरी भेट। बोल, बोल। वाणी चालेनी हुरदो दाट। ज्ञान वतायो सेवा भाया। गोपाल ज्ञान वतायो आयो। प्रेम गुरु मन वतायो वाट। वा, वा। सतसंगते मा देवेरी भेट। वा, वा। वाणी चालेनी हुरदो दाट। ज्ञान वतायो सेवा भाया। गोपाल ज्ञान वतायो आयो। जे बापू नामेती थोडीशी तमार सेवा करेर मन संधी दिने। अतरा केतो हो, थोडीशी एक सेवा मारी रम दूचू। हमारे गोर झनकार, बरोबर काय? गोर झनकार यूट्यूब चॅनल, ये हमारे समाजेर माई अंकुशजी राठोड, ई भजन कीर्तनेर एक आकाशवाणी ती से समाजेम पोहोच कररेच। ओन सेहेन धन्यवाद दो। ओन जास्त जास्त जोन मार्क मळे असे पद्धतीती ओन से हेन प्रोत्साहन देताणी हमारे समाजेर माई एक मनक्या आचो काम कररो छ, ओन वटाताणी, आंग बांग बढणू करताणी, ओरे सामू से हेन लक्ष रे देणू। अतरा केतो हो, म आता थांबूचू। जय सेवालाल। धन्यवाद हिम्मतलाल महाराज। महाराजेन देणगी।